तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर भैया। आज उपस्थित बानी रहुआ सबके बीच में लेके भोजपुरी दर्द भरा सैड मैटर। दिल से लिखले बानी ये गीत के और दिल से बताओ तनी भैया कि बढ़िया से गायकी कर देता नहीं नया म्यूजिक बनवा के अगर फीलिंग के साथ तो गाना 100% वायरल हो भैया। बहुत बढ़िया मैटर लिखले बानी, एकदम दिल के छू जाए वाला मैटर। केहू भी सुनी तो करेजा पर लगी गाना कि हाँ गाना में दम बा। तो चलिए मैटर के शुरुआत के लिया कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी और सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में बानी, अच्छा मैटर नहीं मिलत, अच्छा गीत नहीं मिलत, अच्छा म्यूजिक नहीं मिलत, अगर हमारा चैनल पर आ गई बानी भैया तो निराश भइला की जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मैटर चाहत हो खब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के मस्त मैटर मिली भैया। काहे कि भैया हम हर तरह के मैटर लिखे नहीं, चाहे हिंदी में चाहे भोजपुरी में, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, चाहे रंगदारी सॉन्ग, चाहे लोकगीत, कोनो प्रकार के मैटर हुआ लिखवावे के बाद बेहिचक संपर्क कर सकीले भैया। बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के मैटर मस्त मिली, फर्स्ट क्लास के मैटर मिली, कोनो प्रकार के शिकायत रुआ के ना मिली। तो एक खतरा कहल चाहब कि चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली ताकि हर रोज़ रुआ के नया वीडियो का अपडेट सबसे पहले मिले। और डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा, रुआ संपर्क कर सकीले। लास्ट में हम अपन कॉन्टैक्ट नंबर भी बता दें। देखिए आज के गाना कैसे बाटे, एगो गुंजन भैया के गाना वायरल भेल बाटे मार्केट में, बहुत बढ़िया, एकदम सेम टू सेम वही धुन पर बा, लेकिन रुआ के नया म्यूजिक बनवा के गा सकतनी। देखिए कैसे गीत के गायक बा। अरे योगिया लगाई दिहलू, अरे योगिया लगाई दिहलू, सोचल सपनवा में पागल बन के जियतानी, रांची पागल खानवा में पागल बन के जियतानी, रांची पागल खानवा में पागल बन के जियतानी। अरे योगिया लगाई दिहलू, हो योगिया लगाई दिहलू, सोचल सपनवा में पागल बन के जियतानी, रांची पागल खानवा में पागल बन के जियतानी, रांची पागल खानवा में पागल बन के जियतानी। अरे तनिको विचार नहीं कि तनिको विचार नहीं आइल तोहरा मनवा में, पागल बन के जियतानी कि पागल बन के जियतानी, रांची पागल खानवा में पागल बन के जियतानी। कि योगिया लगाई दिहलू, अरे योगिया लगाई दिहलू, सोचल सपनवा में पागल बन के जियतानी, रांची पागल खानवा में पागल बन के जियतानी, रांची पागल खानवा में पागल बन के जियतानी। तो भैया हम गीतकार बानी नहीं सिंगर, अगर गावे में कोनो प्रकार के त्रुटि भइल हुई, मिस्टेक भइल हुई तो क्षमा चाहतानी। रउआ एकरा के फील करके थोड़ा सा और स्केल ऊपर रही, आप बढ़िया से गायकी कर देव ना भैया, कसम से वाकई गाना बच जाए, दिल के छू जाए गाना अगर रुआ बढ़िया से गायकी कर देव। तो अगर ये मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक रुआ संपर्क कर सकिले हमारा व्हाट्सअप नंबर पर। हमार व्हाट्सअप नंबर बाटे 88 74 47 31 28। ये गाना खतरा है पर्सनल कोनो भी मैटर हुआ लिखवाओगे बा, चाहे ट्रैक पर, चाहे नया सॉन्ग, चाहे मेल फीमेल, कोनो प्रकार के मैटर खतरा बेहिचक रुआ संपर्क कर सकीले भैया। मिला तनी फिर से हम अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक के लिए रुआ सब सन्मति चाहतानी। कोनो गलती त्रुटि है भी जब आगे से भइल हुई तो क्षमा प्रदान करब। आ वीडियो पसंद आयल हुई तो एगो लाइक एगो कमेंट बनता भैया। आ चैनल पर नया होके तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर ले। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।